जो यहाँ से आकर ले जाए उसके लिए बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट है, वो ले के जा सकता है, अपना जाके इसको तैयार करे, इसको अपनी ज़मीनों में अप्लाई करे, इसमें खाद मिक्स करके आप डालें, इसमें गोबर डालें और इसका स्प्रे करें। इसमें किसी भी किस्म का आप ताकत वाला अगर स्प्रे करते हैं फसलों के ऊपर तो इसको साथ मिलाएंगे, उसकी अफादियत डबल ट्रिपल हो जाएगी। अगर आप खादें इस्तेमाल करते हैं इसको आप साथ मिलाएंगे, ये उसको अच्छी तरह ज़मीन के साथ अब्जॉर्ब करेगा और आपकी ज़मीन को पूरी खाद मिलेगी जितने आपने पैसे भरे हैं। और आहिस्ता आहिस्ता ये अपना जो असर है वो ज़मीन में डालेगा और बैक्टीरिया आपकी ज़मीन में आबाद रहेगा और वहाँ पे भी आप पानी के साथ मल्टीप्लाई होता रहेगा। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं आपका दोस्त अमीर हमज़ा, आप देख रहे हैं अमीर हमज़ा ग्रीन फार्म्स। आज हम बात करेंगे ऑर्गेनिक वेस्ट डिकम्पोज़र बैक्टीरिया के ऊपर। जैसा कि दोस्तों आपको मालूम है कि पूरी दुनिया ऑर्गेनिक खेती की तरफ आ रही है कि एक तो जो हम खादें इस्तेमाल करते हैं, केमिकल खादें इस्तेमाल करते हैं, वो अब हमारी ज़मीन पे असर ही नहीं कर रही। उसकी वजह से हमारी ज़मीन ख़राब हो चुकी है, उतना अच्छा रिज़ल्ट नहीं दे सकती जितना हम उस पर ख़र्चा कर रहे हैं, जितनी ज़्यादा केमिकल खादें इस्तेमाल कर रहे हैं। एक ये वजह है। दूसरी वजह यह है कि जो भी हम केमिकल के ज़रिए, खादों के ज़रिए, स्प्रेज के ज़रिए अपनी फसल उगाते हैं, तैयार करते हैं, उसमें इतनी ज़्यादा ग़िज़ाइयत नहीं होती जो कि हमारी ज़रूरियात को पूरा कर सके, तो वो ग़िज़ाइयत में बहुत कम होती है। उस वजह से लोग आ रहे हैं ऑर्गेनिक खेती की तरफ, ऑर्गेनिक चीज़ें उगाएं और आगे उनको सेल भी करें और अपने लिए भी इस्तेमाल करें। और मेरा भी मोटो यही है, मिशन भी यही है कि ऑर्गेनिक खेती को फ़रोग देना, ऑर्गेनिक खेती बाड़ी को आगे लेकर आना। आज हमारे पास है ओरिजिनल वेस्ट डिकम्पोज़र बैक्टीरिया, जो कि इंडियन डॉक्टर कृष्ण चंद्रा ऑर्गेनिक खेती में उनकी काफ़ी ज़्यादा इजादात हैं, काफ़ी ज़्यादा वो काम कर रहे हैं, आप उनकी वीडियोज़ देख सकते हैं। जो डॉक्टर कृष्ण चंद्रा हैं उन्होंने ऑर्गेनिक वेस्ट डिकम्पोज़र बैक्टीरिया तैयार किया है, जो कि एक ऑर्गेनिक बैक्टीरिया है। इस ऑर्गेनिक बैक्टीरिया का काम क्या होता है? इसका काम ये होता है कि ये आप ज़मीन में जो भी खाद डालें या ज़मीन में आप कोई भी गोबर, गली सड़ी खाद दें या कोई भी आप छिलके नुमा या रूढ़ी को इस्तेमाल करते हैं और वो ज़मीन में आप डालते हैं तो वो ज़मीन में उसको सर्कुलेट होना चाहिए। एक तो आप हल के ज़रिए करते हैं, दूसरा जब आप पानी लगाते हैं, पानी के साथ जो भी खाद हो, ऑर्गेनिक गोबर वगैरह की हो या केमिकल हो, वो 80% ज़ाया हो जाती है। 80% आप ना भी कहें तो 50% उसमें से ज़ाया हो जाती है, 50% जो है वो ज़मीन अपने अंदर खींचती है। तो ये जो ऑर्गेनिक वेस्ट डिकम्पोज़र बैक्टीरिया है, बेसिकली इसका मकसद होता है कि ये उस आपकी जो खाद है या जो भी आपकी केमिकल है या गोबर की है या ऑर्गेनिक कोई भी आप चीज़ इस्तेमाल करते हैं, उसको इस बैक्टीरिया ने डबल ट्रिपल करना होता है। इसके साथ अगर आप इसमें यूज़ करके आगे फ्लड करेंगे या डालते हैं तो ये बैक्टीरिया जो है उस खाद को ज़मीन के साथ अच्छी तरह से उसमें जज़ब करेगा और ये ज़मीन को भुरभुरा करता है, नरम करता है। हमारी जो ज़मीन है, हम डायरेक्ट जो है ना ऑर्गेनिक पे नहीं आ सकते, हमें आहिस्ता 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 इसका टेस्ट डेवलप करना है और फिर इसको ऑर्गेनिक पे लाना है। उसमें आप सही मेहनत करें 2 से 3 साल लगते। तो उसी सिलसिले में आज मेरे पास वेस्ट डिकम्पोज़र बैक्टीरिया जो है तैयार हुआ है। ये इस बाटल में, ये हमने पहले हमारे पास से बाटल आई थी डॉक्टर कृष्ण चंद्रा के थ्रू, हमने इंडिया से मंगवाई थी। उसमें जो है बैक्टीरिया था, बिल्कुल थोड़ी सी मिकदार में था। उसको आगे हमने तैयार किया, मल्टीप्लाई किया है। मल्टीप्लाई करते करते आज इस बोतल में हमारे पास वो बैक्टीरिया मौजूद है, तैयार किया हुआ। और इस तैयार किए हुए बैक्टीरिया को आगे हमने मल्टीप्लाई करना है, मज़ीद इस ड्रम में हमने तैयार करना है और इसको आगे बढ़ाते जाना है। ये आधी बोतल भी हो, थोड़ा सा भी हो, तो उसे आप हज़ारों लीटर में तैयार कर सकते हैं। मेरे दोस्त हैं, उन्होंने तैयार किया है, उनसे मैंने लिया है, मैं आगे और भी दोस्तों को दे रहा हूँ। आप में से भी जिसको चाहिए, हम यहाँ इसको तैयार किया हुआ है ऐसी बोतल में आपके पास भेजेंगे। ये डाक वगैरह के ज़रिए तो आता नहीं है, M&P कोरियर सर्विस की बड़ी ये हिम्मत है जो इस लिक्विड को, इस पानी को आगे आप तक पहुँचाते हैं, हम पहुँचा रहे हैं। तो जो बंदा, ये मैं अभी तैयार करता हूँ, जो यहाँ से आकर ले जाए उसके लिए बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट है, वो ले के जा सकता है, अपना जाके इसको तैयार करें, इसको अपनी ज़मीनों में अप्लाई करें, इसमें खाद मिक्स करके आप डालें, इसमें गोबर डालें और इसका स्प्रे करें। इसमें किसी भी किस्म का आप ताकत वाला अगर स्प्रे करते हैं फसलों के ऊपर तो इसको साथ मिलाएंगे, उसकी अफादियत डबल ट्रिपल हो जाएगी। अगर आप खादें इस्तेमाल करते हैं, इसको आप साथ मिलाएंगे, ये उसको अच्छी तरह ज़मीन के साथ अब्जॉर्ब करेगा और आपकी ज़मीन को पूरी खाद मिलेगी जितने आपने पैसे भरे हैं। और आहिस्ता आहिस्ता ये अपना जो असर है वो ज़मीन में डालेगा और बैक्टीरिया आपकी ज़मीन में आबाद रहेगा और वहाँ पे भी आप पानी के साथ मल्टीप्लाई होता रहेगा। अब ये हमने एक तैयार किया हुआ है इस बॉटल में बैक्टीरिया पानी के साथ, इसको कैसे तैयार किया है वो मैं आपको बताता हूँ।
اب یہ ہم اس کو کھول لیتے ہیں. یہ 200 لیٹر کا ڈرم ہے, اس میں پانی میں نے پہلے ہی بھرا ہوا ہے. اب اس کو ڈالنے سے پہلے اچھی طرح میں اس کو ہلا لیتا ہوں. اس کو اچھی طرح ہلا لیا. میں نے یہ 2 جگہ پہ اس بوٹل کے ذریعے تیار کرنا ہے, ایک اس ڈرم میں, ایک اور جگہ پہ ڈرم ہے اس پہ تیار کرنا ہے. تو یہ ہم دیکھیں 200 لیٹر پانی ہے, اس میں ہم یہ آدھی بوٹل ڈال دیتے ہیں. آدھی بوٹل ہم نے یہ ڈال دیا ہے. اب 200 لیٹر پانی میں ہم نے 2 کلو گڑ ڈالنا ہے. 2 کلو گڑ ڈالیں گے. اس کے ساتھ یہ ہے کہ جو بیکٹیریا ہے اس کو کچھ نہ کچھ خوراک ملے گی, وہ اس کے ساتھ کھاتا رہے گا, نکالتا رہے گا اور آگے ملٹی پلائی ہوتا رہے گا. گڑ کوئی بھی لے لے آپ, بے شک جو ہے جو جانوروں والا گڑ ہے وہ آپ لے لیں, کسی قسم کا کوئی پرابلم نہیں ہے, کوئی اس میں نہیں ہے, مذائقہ نہیں ہے. اب یہ میں نے گڑ لیا ہے ایک, اس کو ہم کھول کے اس میں ڈال دیتے ہیں. اور یہ دیکھیں اس کو ہم نے اس میں ڈال دیا. اب یہ یہاں پہ جا کے مکس ہوتا رہے گا اس کے اندر. اب یہ ہم نے اس میں گڑ ڈال دیا ہے, بیکٹیریا ڈال دیا ہے. اب ہم نے اس کو ہلانا ہے اس طرح سے. اس طرح سے اس پانی کو ہم ہلائیں گے, اس کے ساتھ جو بیکٹیریا ہے وہ پورے پانی میں مکس ہو جائے گا جتنا پانی ہے, اور جو گڑ ہے وہ بھی مکس ہو جائے گا. 1 2 3 دنوں میں گڑ نے مکس ہو جانا ہے, بیکٹیریا نے کھا لینا ہے, اور یہاں پہ آپ کا بیکٹیریا تیار ہو جائے گا. اس میں آپ کچھ چیزیں ہیں جو کہ آپ نے نوٹ رکھنی ہے. ایک تو یہ ہے کہ اب اس میں اگر تیار کرنا ہے تو یہ سایہ دار جگہ, میرے پیچھے یہ درخت ہے اس کی چھاؤں ہوتی ہے, اس کے اوپر سایہ دار جگہ پہ ہونا چاہیے. دوسرا یہ ہے کہ اس کے بعد اس کو اوپر سے کور کر دینا, کسی بھی ڈھکن کے ساتھ کر دیں, دوسری بوری کے ساتھ کر لیں, کسی کپڑے کے ساتھ آپ کر لیں. ایئر ٹائٹ نہیں کرنا, صرف اوپر سے ڈھکنا ہے کہ یار اس میں تھوڑی بہت ہوا کا کراس بھی ہوتا رہے. تو 4 5 دن آپ صبح اس کو 3 ٹائم یوں ہلا دینا ہے ایسے, اور شام ٹائم اس کو آپ نے ہلا دینا ہے. آج کل گرمی ہے, 5 6 دن میں یہ آپ کا بیکٹیریا یہاں پہ ایکٹیو ہو جائے گا, تیار ہو جائے گا. اگر یہ 100 لیٹر ڈرم ہے تو اس میں آپ نے آدھی بوٹل ڈالی ہے, 200 لیٹر ہے پھر بھی آدھی بوٹل ڈالی ہے, نو ایشو نو پرابلم. 7 سے 8 دن لگیں گے. اور جب یہ تیار ہو جائے گا, اس کا کلر اس طرح سے ہو جائے گا, تھوڑا سا یلو ٹائپ, ہلکا سا اس کا کلر چینج ہوگا, آپ کو اسمیل بھی آنا سٹارٹ ہو جائے گی. تو یہ جب آپ کا ویسٹ ڈیکمپوزر بیکٹیریا ہے, اور یہ اوریجنل ویسٹ ایک تھی پہلے ایجاد تھی, ایک آج سے 2 سال پہلے کا ویسٹ ڈیکمپوزر بیکٹیریا تھا, وہ تھوڑا سا عمل ریاکشن لیٹ کرتا تھا. یہ جو نیا ویسٹ ڈیکمپوزر ہے یہ ابھی کچھ ہی عرصہ ہوا ہے اس کو لانچ کیے ہوئے, تو یہ بیکٹیریا جو ہے یہ زیادہ تیزی سے عمل کرتا ہے, زیادہ تیزی سے کھاد کو جذب کرتا ہے. تو آپ نے اس طرح سے اس بیکٹیریا کو تیار کر لینا ہے. اگر آپ یہاں سے لینا چاہیں ہم سے, ہمارے پاس یہ چیز ہے آرگینک ہے, تو ہم اس کو پروموٹ کر رہے ہیں, تو پھر ہمیں یہ دینی چاہیے. تو بات یہ اگر آپ یہاں قریب میں کہیں ہوں, آپ یہ یہاں سے آ کے لے جائیں, اس کو تیار کریں, مسئلوں پہ اپلائی کریں, اور اس کا رزلٹ دیکھیں. ٹائم لگے گا لیکن رزلٹ اچھا ملے گا. اس کے بعد اگر آپ کو پورے پاکستان میں کہیں بھی چاہیے تو آپ ہمیں رابطہ اس نمبرز پہ کر سکتے ہیں. ہم یہ TCS کے چارجز آپ کو ادا کرنے پڑیں گے, باقی اس کی کاسٹ نہیں ہے. ہم یہ آپ کے ایٹ دی یور ڈور اسٹیپ اس کو پہنچائیں گے انشاءاللہ. اور ہمارا یہ مشن ہے, ہمارا یہ کام ہے, ہم نے آرگینک کھیتی کو پروموٹ کرنا ہے, اور انشاءاللہ خود بھی اس پہ آ رہے ہیں, اور آگے آپ کو لوگوں کو بھی ساتھ لائیں گے. تو یہ ایک چیز ہے آرگینک میں چھوٹی سی. اس کے بعد آرگینک ہمارے پاس پروڈکٹس ہیں, نینو کی بیس ہے, اور مور فروٹس میں ہے, بایو ٹیکنالوجی ہے, وہ بھی سیمی آرگینک تیار کی ہوئی ہیں, وہ بھی ہم خود بھی اپلائی کر رہے ہیں. اس پہ بھی ویڈیوز آپ کو ملتی رہیں گی, اور وہ بھی مزید جتنی بھی اس معاملے میں یا اس کے معاملے میں آپ کو انفارمیشن چاہیے, نیچے نمبرز آ رہے ہوں گے, آپ ہم سے رابطہ کر سکتے ہیں. تو اس کے ساتھ ہمیں اجازت دے, بہت شکریہ, اللہ حافظ.